तो पिलामाने मु मोर यूट्यूब चैनल को तुमको पुणी स्वागत जनाऊँगी। तो आज भिडियो आम सप्तम श्रेणी इतिहास बहीर 4 नंबर अध्याय यूरोपीय मान भारत आक्रमण तार प्रश्न उत्तर गुड़िक आलोचना करवा। ता पूर्व जदि भिडियो भल लगे लाइक करदेव और निजर सांग मान पाखु शेयर करने सहित कमेंट रे कहब भिडियो केमती लगे। तो चल भिडियो को आरंभ करवा। तो प्रश्न नंबर 1 कर देछि प्राचीन काल रे यूरोप महादेशर लोक माने भारतर क्यों क्यों जिनिस आमदानी करुथिले। उत्तर लिखिबा। प्राचीन काल रे यूरोपीय महादेशर लोक माने भारतर पाटवस्त्र लवंग मरीच आदि मसला मूल्यवान पत्थर हाथीदांत आदि विलास सामग्री आमदानी करुथिले। प्रश्न नंबर ख देछि यूरोपीय माने भारत को आसीबा को काहेकि आग्रह प्रकाश करिथिले। उत्तर लिखिबा। त्रयोदश शताब्दी इटाली जड़े साहसी युवक मार्को पोलो एशिया भ्रमण कर निजक देश को फेरी से निज देश में भारतर हीरा मुक्ता सूक्ष्म कार्पा वस्त्र और अन्य उत्कृष्ट जिनिस विषय वर्णना करते। मार्को पोलोंकर यह वर्णना यूरोपीय मानक भारत आसवा उत्साहित करथिला। प्रश्न नंबर ग भारतर विभिन्न जिनिसगुड़िक यूरोप महादेश महंगारे बिक्री हेउथिला काहेकि। उत्तर त्रयोदश शताब्दी में भारतर यूरोप को आसवा कौन सीधा रास्ता नथिबारु भारतर जिनिसगुड़िक काबुल अफगानिस्तान पारस्य कन्स्टान्टिनोपल इत्यादि देश दे बुलाणी बाटरे यूरोपीय देश मानकरे पहुँचुथिला। बुलाणी बाटरे मालगुड़िकर परिवहन मूल्य अधिक पड़ुथिबारु यूरोप महादेश रे एगुड़िक महंगारे बिक्री हेउथिला। एबे देखिबा प्रश्न नंबर घ को। प्रश्न नंबर घ देछि यूरोप महादेश सह भारतर वाणिज्य कारबार बंद होवार कारण कौन थिला। उत्तर 1453 ख्रीष्टाब्द रे ओटोमान तुर्क माने एक साम्राज्य प्रतिष्ठा करी कन्स्टान्टिनोपल अधिकार करथिले। एणु एही बाट दे भारतरू यूरोपीय देश मानक माल परिवहन बंद हो गला। प्रश्न नंबर 1 पोर्तुगीज मान भारत को जलपथ आविष्कार करिया पई कि पदक्षेप नैथिले। उत्तर भारत को जलपथ आविष्कार करिया पई पोर्तुगीज नाविक माने निरवच्छिन्न भाव में उद्यम करथिले। पोर्तुगीज नाविक बार्थलोमियो डायच आफ्रिका उपकूल निजर यात्रा आरंभ करी उत्तम मास अंतरीप पर्यंत पहुंची। परे पोर्तुगीज सरकार राजकर्मचारी कोलंबस भारत को जलपथ आविष्कार करने उद्यम करते से भारत में न पहुंची अमेरिका रे पहुंचिले। यार 6 वर्ष पर पोर्तुगीज नाविक भास्कोडा गामा 3टी जहाज नहीं पोर्तुगाल आटलांटिक महासागर रे जलयात्रा करी आफ्रिकार उत्तम मास अंतरीप पहुंची। सेठारु भारत महासागर दे जलयात्रा करी भारतर कालिकट नामक स्थान रे पहुंची। प्रश्न नंबर 4 डच माने 16 शताब्दी रे भारत को काहेकि आसी थिले। तो डच माने काहेकि भारत को आसी थिले। उत्तर भारत और दक्षिण पूर्व एशिया गरम मसला आमदानी करवा डच मानकर प्रधान उद्देश्य थिला। कौन थिला? गरम मसला आमदानी करवा। तेणु 16 शताब्दी शेष भाग में डच मान भारत को वाणिज्य करने को आसी थिले। प्रश्न नंबर 6 1949 मसीह लंडन केतेक नाविक और वणिक मैंने क्यों संस्था गठन करथिले। यह द्वारा सेमानकर कौन लाभ होइथिला। उत्तर 1549 मसीह लंडन केतेक नाविक और वणिक मैंने एक वाणिज्य संस्था गठन करथिले। परवर्ती काल रे एही संस्था ईस्ट इंडिया कंपनी नाम रे परिचित होइथिला। एही कंपनी भारत में सेमानकर वाणिज्य प्रसार घटाई परवर्ती समय भारतीय राजनीति रे हस्तक्षेप करी भारतवर्ष को शासन करिवार सुजोग लाभ करथिले। प्रश्न नंबर जर देछि फरासी ईस्ट इंडिया कंपनी काहेकि गठन करा जायतिला। तो फरासी ईस्ट इंडिया जो कंपनी थिला ता काहे गठन करा जायतिला। उत्तर लिखिबा। भारत तथा अन्य प्राच्य देश मानक सहित वाणिज्य कारबार करिवा फरासी मानकर उद्देश्य थिला। तेणु से माने 1664 ख्रीष्टाब्द भारत को आसी फरासी ईस्ट इंडिया कंपनी गठन करथिले। प्रश्न नंबर झ रे अछि कर्नाटक समर कौन। कर्नाटक समर कौन।
ଏହା କାହିଁକି ହୋଇଥିଲା ଓ ଏହା କାହିଁକି ଗଠିଥିଲା ବା ହୋଇଥିଲା? ଉତ୍ତର, ଅଷ୍ଟାଦଶ ଶତାବ୍ଦୀର ମଧ୍ୟଭାଗରେ ଇଂରେଜ ଓ ଫରାସୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟ ଓ ରାଜନୈତିକ କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦିତାରେ ଫଳା ଯୁଦ୍ଧର ରୂପ ନେଇଥିଲା। ଏହି ଯୁଦ୍ଧକୁ କର୍ଣ୍ଣାଟକ ସମର କୁହାଯାଏ। ଏହି ଯୁଦ୍ଧ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟ ଓ ରାଜନୈତିକ କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦିତା ଯୋଗୁଁ ହୋଇଥିଲା। ତେବେ ଦେଖିବା ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 2 ଯୋଉଠି ଦେଇଛି ରେଖାଙ୍କିତ ପଦ ବା ପଦଗୁଡ଼ିକୁ ବଦଳାଇ ଭ୍ରମ ସଂଶୋଧନ କର। ତ ଏଠାରେ ରେଖାଙ୍କିତ ପଦକୁ ଭୁଲ ଦେଇଛି ଏବଂ ତାକୁ ସଂଶୋଧନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କରିଦେଇଛି ଅଟୋମାନ ତୁର୍କମାନେ 1448 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ କନଷ୍ଟାଣ୍ଟିନୋପଲ ଅଧିକାର କରିଥିଲେ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଏଠାରେ କେତେ ମସିହା ଦେଇଛି? 1448 ଦେଇଛି। ଏଠାରେ ହେଇଯିବ 1453। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଖ ବାର୍ଥଲୋମିଓ ଫରାସୀ ନାବିକ ଥିଲେ। ଏଠି ହେଇଛି ଫରାସୀଟା ଭୁଲ ଅଛି, ଆମକୁ ବଦଳାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ତ ବାର୍ଥଲୋମିଓ ପର୍ତ୍ତୁଗୀଜର ନାବିକ ଥିଲେ। କେଉଁଠାରେ? ପର୍ତ୍ତୁଗୀଜର। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଗ ପେଡ୍ରୋ ଆଲଭାରେଜ କାବ୍ରେଲ 50 ଖଣ୍ଡ ବାଣିଜ୍ୟ ତରି ସହ ଲିସବନ ଠାରୁ ଭାରତ ଅଭିମୁଖେ ଜଳଯାତ୍ରା କରିଥିଲେ। ଉତ୍ତର ହେଇଯିବ ପେଡ୍ରୋ ଆଲଭାରେଜ କାବ୍ରେଲ 13 ଖଣ୍ଡ ବାଣିଜ୍ୟ ହେଲା। ଏଠି ଦେଇଛି 50 ଖଣ୍ଡ ଦେଇଛି, ଏଠାରେ ହେଇଯିବ 13 ଖଣ୍ଡ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଘ ଡଚ୍ ମାନେ ଓଡ଼ିଶାର ପାରାଦୀପଠାରେ ବାଣିଜ୍ୟ କାରବାର ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। କେଉଁଠାରେ? ଏଠାରେ ଦେଇଛି ପାରାଦୀପଠାରେ। ତ ଏଠାରେ ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେଇଯିବ ବାଲେଶ୍ୱରଠାରେ। ବାଲେଶ୍ୱରଠାରେ ସେମାନେ ବାଣିଜ୍ୟ କେନ୍ଦ୍ର ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 1 ଜାହାଙ୍ଗୀର ଇଂରେଜମାନଙ୍କ ଉପରେ ଖୁସି ହୋଇ ବମ୍ବେଠାରେ ସେମାନଙ୍କୁ ବାଣିଜ୍ୟ କୋଠି ନିର୍ମାଣ ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଏଠାରେ ଦେଇଛି କ'ଣ? ବମ୍ବେଠାରେ ବୋଲି, କିନ୍ତୁ ଏଠାରେ ଉତ୍ତର ହେଇଯିବ ସୁରଟଠାରେ ହେଲା। ସୁରଟଠାରେ ସେମାନଙ୍କୁ ବାଣିଜ୍ୟ କରିବାକୁ ସୁଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଚ ଫରାସୀମାନେ ମାଲାବାର ଉପକୂଳର କୋଚିନ ବନ୍ଦର ଅଧିକାର କରିଥିଲେ। ଚର ଦେଇଛି କୋଚିନ ଅଧିକାର କରିଥିଲେ ବୋଲି, କୋଚିନ ବନ୍ଦର ଅଧିକାର କରିଥିଲେ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। କୋଚିନ ଜାଗାରେ କ'ଣ ହେବ? କୋଚିନ ଜାଗାରେ ହେଇଯିବ ମାହେ ବନ୍ଦର ଅଧିକାର କରିଥିଲେ। କୋଚିନ ଜାଗାରେ ହେଇଯିବ ମାହେ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 3 ଭୁଲ ଥିଲେ ଠିକ୍ କରି ଲେଖ। କରିଦେଇଛି ତ୍ରୟୋଦଶ ଶତାବ୍ଦୀରେ ୟୁରୋପୀୟମାନେ ଭାରତକୁ ଜଳପଥ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲେ। ତ ଏଠାରେ ଦେଇଛି ତ୍ରୟୋଦଶ ଶତାବ୍ଦୀରେ ୟୁରୋପୀୟମାନେ ଭାରତକୁ ଜଳପଥ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲେ ବୋଲି କହିଛି। ତ ତ୍ରୟୋଦଶ ଶତାବ୍ଦୀ ରହିଯିବ, ଏହି ଜାଗାରେ ରହିଯିବ ପଞ୍ଚଦଶ ଶତାବ୍ଦୀ। ପଞ୍ଚଦଶ ଶତାବ୍ଦୀରେ ୟୁରୋପମାନେ ଭାରତୀୟକୁ ଜଳପଥ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲେ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଖରେ ଦେଇଛି ଭାରତକୁ ଜଳପଥ ଆବିଷ୍କାର କରିବାରେ ଫରାସୀମାନେ ଆଗରେ ଥିଲେ। ତ ଏଠାରେ ଫରାସୀ ଦେଇଛି, ତ ଏହି ଫରାସୀ ଜାଗାରେ ହୋଇଯିବ ପର୍ତ୍ତୁଗୀଜମାନେ ସର୍ବପ୍ରଥମେ ବା ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ ଥିଲେ। ଗড় ଦେଇଛି ଶ୍ରୀରାମପୁର ଉତ୍ତରପ୍ରଦେଶରେ ଅବସ୍ଥିତ। ଶ୍ରୀରାମପୁର କେଉଁଠାରେ ଅବସ୍ଥିତ? ଉତ୍ତର ହେଇଯିବ ବଙ୍ଗପ୍ରଦେଶରେ। ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ଜାଗାରେ ହେଇଯିବ ବଙ୍ଗପ୍ରଦେଶ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଘ ଫରାସୀମାନେ ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଘରେ ଦେଇଛି ଫରାସୀମାନେ ହକିନ୍ସଙ୍କୁ ରାଜା ଜାହାଙ୍ଗୀରଙ୍କ ଦରବାରକୁ ବାଣିଜ୍ୟ ସୁବିଧା ହାସଲ କରିବା ପାଇଁ ପଠାଇଥିଲେ। ଏହି ଫରାସୀମାନଙ୍କ ଜାଗାରେ ହେଇଯିବ ଇଂରେଜମାନେ ହକିନ୍ସକୁ ପଠାଇଥିଲେ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 1 ଫରାସୀ ଇଷ୍ଟ ଇଣ୍ଡିଆ କମ୍ପାନୀ 1662 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଗଠିତ ହୋଇଥିଲା। ତ ଏହା କେତେ ହେବ? ଏହା ହୋଇଯିବ 1664। ଏହା ରହିଯିବ 1664 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଗଠିତ ହୋଇଥିଲା। ଏଥିରେ ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 6କୁ ଚନ୍ଦନନଗର ଓଡ଼ିଶାରେ ଅବସ୍ଥିତ। ଚନ୍ଦନନଗର କେଉଁଠାରେ ଅବସ୍ଥିତ? ଚନ୍ଦନନଗର ଓଡ଼ିଶା ଜାଗାରେ ହୋଇଯିବ ବଙ୍ଗଦେଶରେ ଅବସ୍ଥିତ। ଏବେ ଦେଖିବା ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 3କୁ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 3 ଦେଇଛି ଭାସ୍କୋ ଡା ଗାମାଙ୍କ ଭାରତକୁ ଜଳପଥର ଆବିଷ୍କାର ସଂକ୍ଷେପରେ ଲେଖିବାକୁ କୁହାଯାଇଛି। ତାର ଉତ୍ତର ହେବ